जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी, सावर न गोर बाड़ी हो। आज ना भेटाइल लड़की नु तो सार चटक तिवारी के तस मार मारब नु कि साले उहे जनी है। तू सुनात नहीं खे की हवा तू? आन्हर आदमी है, रास्ता भटक गइल बानी। आन्हर? अच्छा त तू इहे रुका, हमरा के कपड़ा बदले विदा, फिर हम तोरा के घरे छोड़ देता नहीं। हाँ तू इहे रुका। अच्छा तो एगो बात बतावा, तू का काम करेला? हम तो चित्रकार हई हो, नाप जोख के फोटो बनाईला। आन्हर होके चित्र बनावेला? सब भगवान के महिमा बा। साचो की झूठो? अजमा के देख ला। अच्छा तो तू हमार चित्र बना सकेला? और का, ऐसा चित्र बनाई कि देखे वाला देखत रह जाई। सच? हाँ, लेकिन ओकरा ला हमरा ठेहा पर चले के पड़ी। ठेहा कहाँ बा? ठेहा वही जे जहाँ हम अपन कलाकारी दिखाईला। अच्छा ठीक बा, तो फिर चलो। चलो। अच्छा तो ई बा तोहार ठेहा? हाँ हो। तो ई सारा चित्रकारी तू ही कइला? हाँ, बाकी बड़ी मेहनत के काम बा सब कुल करे में हो। तो हर जौन फोटो बनाएब नु देखे वाला देखत रह जाई। अब जल्दी से वो काम करो, कुल खिड़की दरवाजा बंद करो। तो खिड़की दरवाजा बंद कर दी? काहे? केहुआ जइतो। अइला से का हो जाई? अरे तोहरा के हालत में बिना कपड़ा के देखी तो ओकर आँख चन्हरिया जाई। बिना कपड़ा के मतलब? हाँ, बिना कपड़ा के मतलब आन्हर चित्रकार है ना, कुल नाप जोख के फोटो बनावे के पड़ेला। अब जल्दी कुल खिड़की दरवाजा बंद करो आ कपड़ा खोलो। फोटो तो एकदम ठीक बा। अब जल्दी से कपड़ा खोलो, नाप लेवे के बा। ना, हम कपड़ा ना खोलब, कपड़ा के ऊपर से ही नाप ले लो। ठीक बा, तार जैसन मर्जी। बाल तो एकदम रेशम जैसन बा, काल एकदम सेव के आकार के बा, गर्दन एकदम सुराहीदार बा, होठ एकदम रसीला बा। ये कौन चीज बा टीला नियन? हमरा के चित्रकारी नहीं के करवावे के। करवा लो। ना।